आयचे आजचा सब्जेक्ट असा संसार चक्र, व्हील ऑफ संसार. त्याच्याबद्दल आम्ही थोडे उलगूयात. संसार म्हळ्यार हे जे भौतिक जग असा तातूंत जे ऍक्टिव्हिटीज जातात, जन्म, मागीर मनीस या कोई बी लिव्हिंग एंटिटी व्हड जाता, मेंटेन जाता, रिप्रोड्यूस जातात, मागीर तांगेली वयाची वृद्धी जाता आणि एंडार मृत्यू येता. हे जे चक्र असा ताका चक्र म्हणा, कारण इट कीप्स ऑन रिपीटिंग. जो मनुष्य जागो जन्म जाता, जो लिव्हिंग एंटिटी, मनुष्यच न्ही, जो लिव्हिंग एंटिटी जाचो जन्म जाता ताजो एंडात मृत्यू बी जाता, परत तागेलो दुसऱ्या बॉडीत जन्म जाता, त्या सायकल चालू रावता आणि मागीर ताजे मृत्यू बी जाता आणि तशें चालू रावता. तर एक पटी एक राजा आशिल्लो, तागेली चली लहान असतानाच तेगेलो मृत्यू जालो. ताका दुःख झाले आणि तो क्वेश्चन करच्या लागलो सगळ्याक की अशें कशें जालें, म्हागेली चली परत हाडा. म्हागेली चली जो मृत्यू जाला तो हांव एक्सेप्ट करचो ना, तिका तुम्ही परत हाडा. तर त्या राजाच्या मिनिस्टराक आपयले आणि ताका सांगले की असो राजा सगळ्यार चिडला, वैद्यार चिडला आणि सगळ्यार चिडला आणि म्हणता की म्हागेली चली जर का परत येना तर तुमकां सगळ्याले हांव सगळ्याक मारून सोडतलो. तो मिनिस्टर आशिल्लो तो हुशार आशिल्लो, तो म्हणच्या लागलो बरें, म्हाका वैद्यान एक मेडिसीन सांगला, पण ती मेडिसीन शीत कण त्या शीताक घालचे जाय. ते शीत आम्ही जर का या डेड बॉडीक दिले तर ती डेड बॉडी परत जिवंत जातली. पण ते शीत खंयचे जाय, अशा घरातल्यान ते शीत हाडचे जाय ज्या घरात केन्नाच डेथ जालो ना. तर सगळे गावात गेले सोदच्याक, खंयचे घर उरतले ज्या घरात एक बी डेथ ना. तांकां एक शोधले, एक बी तांकां अशें घर मेळ्ळें ना ज्या ठिकाणी डेथ जाले ना. सगळे हताश येऊन परत आयले. राजा म्हणच्या लागले आम्ही पूर्ण नगरीत आम्ही शोधली, पण आमकां एक बी अशें घर मेळ्ळें ना ज्या ठिकाणी डेथ जाले ना म्हण. तर तेन्ना त्या राजाक कळून चुकले की डेथ इज अ नॅचरल अकरन्स, इव्हेंट. एका लिव्हिंग एंटिटी आयुष्यात डेथ ही एक, जसे बर्थ एक नॅचरल अकरन्स असा तसेच डेथ बी एक नॅचरल अकरन्स असा आणि ताणे मागीर ते एक्सेप्ट केले. तर हे जी सायकल असा बर्थ अँड डेथची, ती सायकल चलतच रावता. पूर्ण भौतिक सृष्टी असा त्या ठिकाणी एक बी मनुष्य असे ना की जाका डेथ या बर्थ असे येवचे ना असे. ऑफकोर्स प्रत्येक जीवात्माल ज्या बॉडीत तो जीवात्मा शिरता त्या बॉडीच्या अनुसार तागेले लाईफ स्पॅन वेगळे वेगळे उरता. म्हळ्यार आता ब्रह्मदेव भी एक लिव्हिंग एंटिटी असा. तागेले लाईफ स्पॅन 311 ट्रिलियन इयर्स, 340 बिलियन इयर्स, इतले लांब तागेले आयु असा ब्रह्मदेवाली. इतले व्हड तागेले आयुष्य असा. तशेंच आम्ही पळयतात की पावसाळ्यातनी छोटे छोटे असे किटाणू येतात. त्या किटाणूले एका दिवसात म्हळ्यार सांजेत ते लोक जन्म घेतात, तांगेलो पूर्ण लाईफ सायकल जाता आणि रातची पर्यंत ते मन वतात. तांगेलो लाईफ स्पॅन इतलो लहान उरता. सो लाईफ स्पॅन मे डिफर फ्रॉम बॉडी टू बॉडी. पण हे जे ऍक्टिव्हिटीज असतात, बर्थ असा, ओल्ड एज असा, डिसीज असा, डेथ असा, हे प्रत्येक लिव्हिंग एंटिटीत ताका तातूंतल्यान वचच्या जाय. तर आता असे जे कालचक्र असा, असे म्हणतात की पूर्ण सृष्टीत 84 लाख स्पीशीज असतात. 84 लाख स्पीशीज असतात. म्हळ्यार कितें, स्पीशीज हे जे वर्ड असा, ती स्पीशीज सायंटिफिक वर्ल्डात तागेलो एक मिनींग असा आणि वेदीक जगात तागेलो वेगळो मिनींग असा. सायंटिफिक वर्ल्डात स्पीशीज म्हळ्यार आम्ही म्हणतात की कॅट स्पीशीज, कॅट फॅमिली असे म्हणतात न्ही. कॅट फॅमिली म्हळ्यार तातूंत कोण उरतात, मांजर उरता, टायगर उरता,
लेपर्ड उरता, लायन उरता. तर असे म्हणतात की जे एक्सटर्नल फॉर्म्स वेगळे वेगळे उरल्यार तितले स्पिशीज असतात असे सायंटिफिक वर्ल्ड ताका असे स्पिशीज मानतात. तांगले रूप सेम उरल्यार दॅट इज अ कॅट स्पिशीज. मागीर तो टायगर जाऊ, लायन जाऊ की आणि कोण जाऊ, एक्सटर्नल फॉर्म जांगले सेम असतात दे बिलॉंग टू द सेम स्पिशीज असे म्हणतात. परंतु वैदिक शास्त्रात स्पिशीजाचो अर्थ डिफरन्स इन कॉन्शियसनेस, तांगली चेतना, तांगली भावना वेगळी उरल्यार ते वेगळे स्पिशीज म्हटले जातात. आता फॉर एक्झाम्पल आता ह्युमन बिंग्सात लहान चोरडू उरता, ताका जर कोणे असे एक थोबाडीत मारले तर थोडा वेळ तो गप्प बसतलो, मागीर परत त्या मनशाकडे येतलो. म्हळ्यारच कितें की ताका इतले तो मना लावून घेना, ते बेबी उरता ते इतले मना लावून घेना कोणी तागोले इन्सल्ट केल्यार. पण सेम थिंग जर व्हड मनीस उरल्यार ताका जर कोणी असे थोबाडीत मारले तर तो मागीर त्या मनशाकडे उलोवचो बी ना, नाजाल्यार तो काडणेक दितलो. वाय? कारण कॉन्शियसनेस ऑफ अ बेबी इज लेस एज कम्पेअर्ड टू कॉन्शियसनेस ऑफ अ ग्रोन अप एडल्ट. त्याच्या दोघांमुळे कॉन्शियसनेसात फरक असा. तसेच प्लांट्स, आता आम्ही म्हणतात की नॉनव्हेज खावचे नी, पण प्लांट्स, फ्रुट्स, व्हेजिटेबल्स, ग्रेन्स आर अलाउड. प्लांट्सात लाईफ उरता की ना? उरता. तर आर वी किलिंग देम? वी आर किलिंग देम. मागीर नॉनव्हेज कित्याक खावचे नी? जर का तुम्ही प्लांट्स मारून खातात तर गोट, फिश मारल्यार किती जातले? इज देयर अ डिफरन्स? येस ऑर नो? हा माताजी, डिफरन्स असा. व्हॉट इज द डिफरन्स? डिफरन्स असो असा की प्लांट्सातलो जो कॉन्शियसनेस असा तो एकदम कमी प्रमाणात उरता, एकदम लोएस्ट कॉन्शियसनेस उरता. किल करचे, प्लांटाक किल करचे जे त्या झाडाक जितले पेन जाता ते एकदम कमी प्रमाणात उरता कम्पेअर्ड टू जर आम्ही दुसऱ्या ॲनिमलाक मारले तर त्याचे पेन भरपूर उरता. सो कॉन्शियसनेस ऑफ प्लांट्स आणि कॉन्शियसनेस ऑफ ॲनिमल्स, 4 लेगेड ॲनिमल्स, 2 लेगेड ॲनिमल्स, बर्ड्स, हातूंत भरपूर फरक असा. तर हो जो फरक कशामुळे येता? तर कॉन्शियसनेस म्हळ्यार आमगेले 3 जे सृष्टीचे गुण असतात, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. तर 3 गुणांनी मेळून एका मनशाले, एका लिव्हिंग एंटिटीले कॉन्शियसनेस तयार जाता कमी अधिक प्रमाणात. डिफरंट परम्युटेशन्स अँड कॉम्बिनेशन्स जाऊन ताजे कॉन्शियसनेस एका मनशालो किंवा एका प्राण्यालो बनता. तर गुडनेस जर का जास्त झाल्यार तो मनुष्य एकदम शांत उरता, स्टेबल उरता आणि कॉन्सन्ट्रेशन तागेले बरे जाता आणि नेहमी हॅपी उरता. जो गुडनेस, मोड ऑफ गुडनेस म्हळ्यार सत्वगुण जास्त उरल्यार. रजोगुण जर का जास्त उरल्यार तो मनुष्य ग्रीडी उरता, फुल ऑफ डिझायर्स, नेव्हर सॅटिस्फाईड. हे जाय ते जाय, हाच्या फाटी बस, हाच्या फाटल्यान बस, अशें तो करत रावता. केन्ना बी तो हॅपी उरना. इज नेव्हर सॅटिस्फाईड. अशें एक मेळ्ळ्यार ताका 2 जाय, 2 मेळ्ळ्यार ताका 3 जाय. तागेली डिमांड वाडत वता. म्हळ्यारच कितें, तो मनुष्य इज इन द मोड ऑफ पॅशन. आणि तमोगुणी व्यक्ती जो उरता तो मोड ऑफ इग्नोरन्स. इग्नोरन्स कित्याक? कारण ताका बरें कितें वाईट कितें तातूंत फरकच कळना. जे बरोबर असा ते ताका दिसता हे रॉंग असं म्हण, आणि जे रॉंग असा ते ताका बरोबर दिसता. म्हळ्यार ही कॅनॉट डिस्टिंग्विश, ही कॅनॉट डिस्क्रिमिनेट. म्हण तो हमेशा तो काही ना काहीतरी वाईट करत उरता, कारण तो बरें केन्नाच करू शकना, कारण ताका वाईट म्हळ्यारच बरें दिसता. ताका डिस्टिंग्विश करचें येना. म्हण तो आयदर तो लेझी उरता, सदां ताका निच्चा जाय,
आळशी उरता, काम करचा नका, आणि जे काम करतले तो चुकीचे करतलो. सो दॅट पर्सन इज नेव्हर हॅपी. तर ह्या तिन्ही प्रकारच्या मनशात सगळ्यात हॅपी पर्सन म्हणा सात्विक आदमी. सात्विक मनुष्य जो होता तो सगळ्यात हॅपी होता. ही इज कंटेंट, ही सेल्फ सॅटिस्फाईड. तर हे प्रत्येक मनुष्यात कमी अधिक प्रमाणात उरता म्हण इथले स्पिशीज बनतात. आता एक श्लोक असा हा वाचून दाखयता. जलजा नव लक्षाणी स्थावर लक्ष विंशती क्रमयो रुद्र संख्याकः पक्षीणाम दश लक्षणाम त्रिंशा लक्षाणी पशवः चतुर्लक्षाणी मनुष्य. याचा अर्थ किती आहे तर जलजा, जलजा म्हणणार ॲक्वेटिक्स, जे उदकात राहणारे प्राणी, फिश. किती प्रकारचे असतात? 9 लाख स्पीसीज असतात. 9 लाख स्पीशीज ॲक्वेटिक्सात असतात. स्थावर, स्थावर म्हळ्यार जे किती म्हणतात ताका हालनात, स्टेडी, स्टेशनरी. असे म्हळ्यार प्लांट्स अँड ट्रीज. हे 20 लाख स्पीसीज उरतात. प्लांट्स अँड ट्रीजचे 20 लाख स्पीसीज. उदकात रावणारे कितले असतात? 9 लाख असतात. मागीर इन्सेक्ट्स अँड रेप्टाइल्स, किटाणू, लिझर्ड, स्नेक असले सगळे जे असतात ते 11 लाख स्पीसीज असतात. बर्ड्स, 10 लाख स्पीसीज असतात. पक्षी 10 लाख असतात प्रकारचे. ॲनिमल्स परत 30 लाख स्पीशीज असतात. आणि मनुष्य 4 लाख प्रकारचे असतात. आता 4 लाख प्रकारचे मनुष्याचा अर्थ किती? की एकाक एक डोळं उरतलो, एकाक 2 नाक उरतले, एकाक 1 कान उरतले, असे असं की 4 लाख स्पीसीज ऑफ ह्युमन बिंग. त्याचा अर्थ म्हळ्यार दिसच्याक वेगवेगळे असतात की कॉन्शियसनेस वेगवेगळे असतात. 4 लाख ह्युमनचे प्रकार म्हळ्यार या 4 लाख प्रकारच्या कॉन्शियसनेस डिफरंट असा. कोणाक गुडनेस जास्त प्रमाणात उरतलो, कोणाक पॅशन जास्त प्रमाणात उरतले, कोणाक तमोगुण जास्त प्रमाणात उरतलो. तर असे जे परमिटेशन अँड कॉम्बिनेशन मिळून जो मनुष्याचे कॉन्शियसनेस जाता तसो एक प्रकारचं मनुष्य. असे 4 लाख प्रकारचे मनुष्य असतात. येस, थँक्यू माताजी, सखीचरण माताजी. सो चॅटात ताणे ते श्लोक बरयला, थँक्यू. तर हे जे 84 लाख स्पीसीज जे असतात, सॉरी 4 लाख स्पीसीज ऑफ ह्युमन बिंग्स जे असतात ते डिफरन्स असतात तांगले कॉन्शियसनेसात. परत एकाच मनशात बी ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम तागलो कॉन्शियसनेस चेंज जाऊ शकता. ताचे एक उदाहरण हांव सांगता तुमकां. आमगेल्या राधा गोपीनाथ टेम्पलातच खूप वर्षापूर्वी त्यांना ही होलिनेस भक्ती रसामृत महाराज देवामृत प्रभू म्हण आशिल्ले. तर त्या वेळात ते पुस्तक आम्ही चांगलेच पुस्तक करतात. तर त्या देवळा मंदिरात एक मनीस आयलो. ताका दिसले, ताका कोणे सांगले की इस्कॉन चौपाटी टेम्पल में स्मगलिंग का माल आता है, असे ताका न्यूज मेळ्ळी. खूप वर्षापूर्वी अशी न्यूज मेळ्ळी ताका. तर ताका जाय आशिल्लो तो माल म्हणून तो आयलो मंदिरात. आणि लेक्चर चालू आशिल्ले. लेक्चर सगळे अटेंड केले. आणि तागेल्या नशिबान त्या मनशाक भक्ती रसामृत महाराज मेळ्ळे. तेन्ना ते देवामृत प्रभू आशिल्ले. तर तांकां तो मनीस विचारला लागलो, अशें हांगाच्या पळयतालो तो. तर भक्ती रसामृत महाराजान ताका विचारले की कितें पळयता तूं हांगा, कितें सोदता? तो म्हटल्या लागला, हळू उलोवचा लागलो, मुझे ऐसी खबर मिली है की यहाँ पे स्मगलिंग का माल आता है. म्हाका अशी एक न्यूज मेळ्ळा की हांगा स्मगलिंगचो माल येता. आता देवामृत प्रभू म्हळ्यार भक्ती रसामृत महाराज म्हणू शकताले की टेम्पलात कशे येतले, पण ताणे म्हळे हाँ आता है. अच्छा, लेकिन आज नहीं आया. आज आयलो ना तो माल. तो कब आएगा? अगले संडे को आएगा. आप आइए अगले संडे को. तर त्या मनशाक ताणे नेक्स्ट संडे आपयले. नेक्स्ट संडे परत
ती व्यक्ती आयली आणि परत ताणे लेक्चर अटेंड केले. लेक्चर अटेंड केल्यानंतर भक्तिरस स्वामी महाराज सकाळी येऊन मिळले. ओ आप आ गए, अच्छा हुआ, हाँ आ गए, अभी आप भोजन करके जाइए. तो त्याने प्रसाद बी ग्रहण केलं. मागे म्हणायला लागले माल आया क्या. तर परत भक्तिरस स्वामी महाराज त्याला सांगले सॉरी आज नहीं आया, अगले संडे को आएगा. असे म्हणतात का कंटिन्युअस कितली तरी संडे अपयत राहिले. एव्हरी संडे तो जो मनीस आशिल्लो जाका स्मगलिंगचे गुड्स जाय आशिल्ले एव्हरी संडे घेवच्या लागलो, लेक्चर अटेंड करच्या लागलो, प्रसाद घेवच्या लागलो आणि तागेले कॉन्शियसनेस चेंज झाले आणि आता ते एक इनिशिएटेड डिसायपल ऑफ राधानाथ महाराज असतात आणि ते इतले तांगेले आता उद्धार झाला की एव्हरी डे मंगल आरती घेतात मंदिरात. एव्हरी डे मंगल आरती घेऊन भागवतम अटेंड कर मागीर ते आता स्वतःला कामा करतात. तर एका मनशाले बी कॉन्शियसनेस असे ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम साधू संगान जाऊ शकता. तशीच दुसरी एक कहाणी असा साधू संगान कसे कॉन्शियसनेस चेंज जाता म्हळ्यार दुसरी बॉडीत गेल्यानंतर सुद्धा कॉन्शियसनेस कसो चेंज जाता ताची एक शास्त्रात पुराणात एक कहाणी असा. तर एक पटी नारद मुनी वैकुंठात विष्णूक विचारच्या लागले की ज्या मनशाक साधूलो संग मेळणार किती जाता. तर विष्णू म्हणच्या लागले नारद मुनीक तुम्ही पृथ्वीचेर वचा, पृथ्वीचेर अशा अशा ठिकाणी असे असे जंगल असा, त्या जंगलात एक झाड असा, त्या झाडाचेर एक छोटोसो इन्सेक्ट बसला. तर त्या इन्सेक्टात वचून थंय वचा आणि ताका विचारा की साधू संघालो इफेक्ट किती जाता. नारद मुनी म्हणच्या लागले तो तुका बरोबर उत्तर देतलो. तर नारद मुनी म्हणच्या लागले बरे बरे हा वता. जंगलात गेले, झाड शोधले, झाडाचेर तो इन्सेक्ट आशिल्लो. ते इन्सेक्टाच्या हळू लागी वचून ताणे नारद मुनीन ताका विचारले की साधू संघाचो इफेक्ट किती जाता. तो प्रश्न विचारल्या बरोबर तो इन्सेक्ट थंयच मरण पावलो. नारद मुनी शॉक झाले. अरे बापरे, हांवें ताका विचारले की साधू संघाचो इफेक्ट कितें. साधू संघाचो ही इफेक्ट आसा की कितें पर्सन डायज. नारद मुनी खूप दुःख झाले आणि तसंच तो वयर परत वैकुंठात गेले आणि विचारच्या लागले विष्णू की तुम्ही तर म्हाका सांगिल्ले तो तुका उत्तर दितलो म्हण. ताणें उत्तर कितें तो म्हाका प्रश्न ऐकूनच तो मन गेलो. तर तो म्हणच्या लागले विष्णू की अच्छा अच्छा एक काम कर, परत पृथ्वीचेर वच, दुसऱ्या ठिकाणी अजून एक जंगल असा, थंय झाडाचेर एक पोपट बसला. त्या पोपटाक वचून विचार की साधू संघाचो इफेक्ट किती असा. नारद मुनी परत सकल आयले पृथ्वीचेर आणि ते पोपटाक विचारच्या लागले की साधू संघाचो किती इफेक्ट जाता. ते प्रश्न विचारल्याबरोबर परत तो पोपट बी मन वता. नारद मुनी चक्रावतात. तो इन्सेक्ट आशिल्लो तो बी या प्रश्नानंतर मन गेलो, आता हो बी मन गेला. झाले की ते प्रश्न इतलो डेंजरस असा की ऐकल्याबरोबर सगळे जण मरतात. परत धावत धावत वता वैकुंठात आणि विष्णू विचारतात की तुम्ही म्हाका सांगिल्ले की त्या पोपटाक विचार, पण त्या पोपट बी मन गेलो इमिजिएटली. तर विष्णू म्हणच्या लागलं ओके ओके ठीक असा, तू एक काम कर परत वच आणि ठिकाणी तू वच, थंय तुका एक गायीचे वासरू दिसतले. तर ताका फर्स्ट प्रश्न विचार. तर नारद मुनी भरपूर घाबरलो, भिलो. म्हणच्या लागले बापरे, आता हे इन्सेक्ट मेला, पोपट मेला, आता मग म्हाका गायीचे वासरू मेल्यार म्हाका गोहत्येचे पाप लागतले. वचू की नाका वचू, पण म्हाका तर या प्रश्नाचे उत्तर जाय. आणि विष्णू सांगा तुका या प्रश्नाचे उत्तर ते वासरूच देऊ शकतात म्हण. घाबरत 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 नारद मुनी परत पृथ्वीचेर आयले. पृथ्वी आयल्यानंतर ताका ते वासरू दिसले, एकदम नवजात शिशु आशिल्ले. ताका कानात वचून परत नारद मुनी सेम प्रश्न विचारले, साधू संघाचे उपयोग किती जाता. ते ऐकल्या बरोबर ताका असे पळयले ते वासरान आणि ते वासरूर बी मन गेले. तर नारद मुनी खरंच भरपूर भिलो आणि परत तो विष्णूकडे आयला. म्हणजे किती म्हाका सांगला तुम्ही.
3 जण मेल्यात या प्रश्नामुळे. त्याच्यापेक्षा तुम्हीच उत्तर द्या नाही म्हाका या प्रश्नाचे. हा ज्या ज्या मनशाक ज्या ज्या लिव्हिंग एंटिटीक हे प्रश्न विचारतात त्या प्रश्न ऐकल्या बरोबरच तो मन होता. तर असे कित्याक म्हणजे ओके आता एक लास्ट टाइम परत वच पृथ्वीचेर विष्णून ताका सांगले अमुक अमुक राजा असा त्या राजाक जस्ट एक बेबी झाला तर त्या बेबीक वचून ते प्रश्न विचार हांव वचचो ना किटाणू मेलो पोपट मेलो वासरू मेले आता ह्या राजपुत्राक मारच्या लायतलो हांव वचचो ना तुम्हीच म्हाका उत्तर द्या. नारदुनीक म्हणचे लागले की विष्णू ना ना तो तुका बरोबर उत्तर देतो दिस द लास्ट टाइम वच. नारदुनी भीत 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 पृथ्वीचेर येता त्या गावात वता गावातल्या त्या राजाकडे राजाच्या पॅलेसात होता आणि ताका असे लहान चेडवाले रडिल्लो आवाज येता म्हणजे बापरे आत्ताच जन्मला हे चेडू सगळी थोडं शांत बसू दी सगळी लोकांक वचू दी मागीर हांव ताका बसून विचारता म्हणून तो अशें देवाले नांव नारायण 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 म्हण त्या चोरडाकडे येता चोरड्याला कानात तो प्रश्न विचारता साधू संघाचो इफेक्ट कितें त्याच्या बरोबर चेडू लागता हसच्याक आणि म्हणच्या लागता साधू संघाचो इफेक्ट होच असा तुम्ही पहिली ज्या इन्सेक्टाकडे आयिल्ले आणि तुमगेलो श्वास इन्सेक्टाचेर पडलो तुम्ही एक शुद्ध भक्त आसात तुमगेलो श्वास त्या इन्सेक्टाचेर पडलो तुमगेलो आवाज त्या इन्सेक्टाच्या कानात गेलो त्याबरोबर त्या इन्सेक्टाचो उद्धार झालो आणि तो इन्सेक्ट मरण पावलो परंतु ताच्या नंतर ताका नेक्स्ट जन्म मेळ्ळो तो ताच्या हायर बर्थ म्हळ्यार कितें पोपटालो जन्म मेळ्ळो. जस्ट 1 मिनिट हा सॉरी. तर तो जो इन्सेक्ट आशिल्लो तो इन्सेक्टात तुमगेलो संघ मेळ्ळ्यानंतर तागेलो हायर बर्थ इन्सेक्टच्या वयलो बर्थ म्हळ्यार बर्ड्सचो जन्म ताका मेळ्ळो मागीर परत तुम्ही त्या बर्ड कडे गेले आणि ताका सेम प्रश्न विचारलो त्या बर्डाले भी मृत्यू झाले परंतु तुमगेलो संघ ताका मेळिल्ल्यान तो बर्डात आणि हायर बर्थ म्हळ्यार कावचो जन्म मेळ्ळो लाईफ मेळ्ळे आणि काफ नंतर ताका तागेलो सेम काफ इज मी म्हळ्यार राजाच्या घरात राजपुत्र म्हण सेम काफ तागेलो जन्म आता राजपुत्र म्हण झाला. तर एक मोमेंटचे साधू संघान असे कॉन्शियसनेस चेंज जाता सोल इज द सेम सोल पहिली ते इन्सेक्टा बॉडीत आशिल्लो इन्सेक्टाच्या बॉडीतल्यान हायर कॉन्शियसनेस इन्सेक्ट पेक्षा म्हळ्यार बर्डच्या बॉडीत गेलो बर्डच्या हायर कॉन्शियसनेस म्हळ्यार काऊ आणि काऊच्या हायर कॉन्शियसनेस म्हळ्यार ह्युमन बिंग तो ह्युमन बिंगात हांव आयलो म्हळ्यार कितें साधू संघाचो इफेक्ट म्हळ्यार ताजी कॉन्शियसनेस बदलता. आणि एक ताजीच लागून तुमकां एक स्टोरी सांगता जी आता हे सगळे शास्त्रात असा रियल लाईफात कितें असे लोक विचारतले तर रियल लाईफ म्हळ्यार ताणे सांगला डोरोथी स्टोरी तुमकां ऐकला कोणी डोरोथी आणि राधानाथ स्वामी ओके हांव सांगता ती खूप सुंदर स्टोरी असा. तर एक फावटी हिज होलिनेस राधानाथ महाराज अमेरिकेत आशिल्ले जॅक्सनविल म्हळ्यार फ्लॉरिडात एक एअरपोर्ट असा थंयच्यान तांकां दुसरे ठिकाणी वचचे आशिल्ले म्हणजे त्या एअरपोर्टाचेर फ्लाईटची वाट पळयत बशिल्ले तांगली फ्लाईट येच्या पयली ते काउंटर वयले जे एअरलायन्सची क्रू उरतात तातली एक आयली आणि म्हणच्या लागली की ही फ्लाईट तुमगली 1 आवर डिले असा कारण ताजे एअर कंडिशनिंग चलना एअर कंडिशनिंग बिघडला त्या फ्लाईटातले तर एअर कंडिशनिंग बिघडला म्हटल्यार सगळे लोक हाय करून असे बसले अरे आता आमकां 1 तास डिले जातलो
सगळ्याले चेहरे बदलले, म्हणजे सगळ्यात दुःख झाले. पण सगळ्यात जास्त दुःख आणि राग त्या एअरपोर्टाचेर एक 57 years ओल्डची एक वृद्ध म्हळ्यार स्त्री आशिल्ली. तिका भरपूर दुःख आणि राग आयिल्लो. तर ती धाड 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 चालत चलत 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 वतत ती सरळ त्या काउंटराचेर गेली एअरलायन्सच्या आणि म्हणच्या लागली, व्हॉट आर यू गाईज डुईंग? डू यू नो हाऊ इम्पॉर्टंट दिस फ्लाईट इज फॉर मी? हे फ्लाईट म्हाका कितली इम्पॉर्टंट आसा तुमका खबर आसा? ही फ्लाईट जर का लेट झाली तर म्हागल्या लायफात भरपूर संकट येतले. तर कितेंय बी करा, ही फ्लाईट तुम्ही चालू करा. तर ती एअरलाईन्सची लोक जी आशिल्ली ती म्हणच्या लागली, आम्ही काही करू शकनात. आमकां न्यूज आयला की फ्लायटातले एअर कंडिशनिंग चलना, म्हण त्याचं रिपेअरिंग काम चालू आसा, तर फ्लाईट आम्ही भरू शकनात. तर तुमकां वेट करचे पडटले. त्याबरोबर ती जी स्त्री आशिल्ली ती आणि खवळली आणि सगळीकडे अशी बच्च्या लागली, सगळ्याकडे पळोवच्या लागली. आणि थंय एका कोपऱ्यात राधानाथ महाराज बशिल्ले जप करत. सगळ्याक तिने पळयले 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 आणि कोपऱ्यात तिकडे लक्ष गेले तर राधानाथ महाराज थंय आशिल्ले. तिने पळयले हो संन्यासीच्या ड्रेसात कोणतरी बसला. आता हांका सगळ्यांचे आन्सर्स खबर उरतले. तो हांव तांकांच वचून विचारता. तशी ताड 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 संपून गेली आणि राधानाथ महाराजाला मुखार बसून उबरावली आणि म्हणच्या लागली, आर यू अ मंक? तुम्ही संन्यासी आसात? तर महाराज म्हणच्या लागले, हय, आय एम अ संन्यासी. ओके, देन यू हॅव ऑल द आन्सर्स. म्हळ्यार तुझ्याकडे सगळे आन्सर्स उरतले. तर कसले प्रश्न महाराजांनी ताका विचारले? कशाचे आन्सर्स माझ्याकडे उरतले? वाय इज गॉड डुईंग दिस टू मी? असे तिने विचारले. तर राधानाथ महाराज विचारले, वाय इज गॉड डुईंग दिस टू यू? टू व्हॉट? टू यू व्हॉट? तर राधानाथजी का म्हणच्या लागले, कॅन यू प्लीज सिट डाऊन अँड कॅन यू टेल मी व्हॉट युअर टॉकिंग? म्हाका जरा सांगा तुम्ही किती म्हणतात ते. तर ती बसली. बसल्यानंतर महाराजांनी तिका विचारले की आता तू सांग, तुका कितले कितले प्रॉब्लेम आसा आणि किती म्हणता तू, देव तुझ्याकडे तुझ्या बरोबर किती करता? तर ती बसून आपली कहाणी सांगता लागली. म्हणच्या लागली की थोड्याच महिनेपूर्वी मगली लाईफ एकदम सुरळीत चलिल्ले. मगली फॅमिली बरी आशिल्ली. पण ऍक्सिडेंट जालो आणि त्या ऍक्सिडेंटात मगली सगळी फॅमिली त्यावेळेला मृत्यू झाले. हजबंडाले मृत्यू झाले, चोरडाले मृत्यू झालो. इतलेच ना, आणि थोड्याच महिन्यापूर्वी मगर जो बिझनेस आशिल्लो ताजे खातीर हांवें लोन घेतिल्ले आणि तो बिझनेसाचो बी इतलो लॉस जालो की म्हाका ते घरच सोडच्या लागले. कारण इतले म्हाका ते लोनचे पैसे भरचे आशिल्ले. तर आता ही मगले जी सुटकेस तुम्ही पळयतात, दॅट इज ऑल दॅट आय हॅव. सगळे मगले गेले, इतलेच मगलेचं सामान आसा. आणि ताज्या वयर आणि दुःख म्हळ्यार म्हाका आता लोकांनी सांगला की कॅन्सर, तिका कॅन्सर झाला. तर ते म्हणच्या लागले की इतले सगळे मगेल्या आयुष्यात झाला आणि आता म्हाका कळले की म्हाका कॅन्सर झाला आणि माझ्याकडे फक्त 1 मंथ आसा. इतलो म्हाका लास्ट स्टेजचो कॅन्सर झाला. फक्त 1 महिनो माझ्याकडे आसा. आणि म्हाका कोणे सांगला की मेक्सिकोत एक डॉक्टर आसा. तो डॉक्टर ताच्याकडे ह्या कॅन्सरचं मेडिसिन आसा. आणि आता हांव त्या डॉक्टराकडे वता. जर म्हाका फाल्यां संध्याकाळची सांजेची माझी अपॉइंटमेंट जर का मिस झाली तर परत त्या मनशाकडे 6 months नंतर अपॉइंटमेंट आसा. म्हळ्यार कितें की म्हाका फाल्यां सांजेची अपॉइंटमेंट जर का गेली तर हांव बरें जावं शकचे ना आणि म्हाका मरचें ना, म्हाका जगचें आसा. आय एम स्केर्ड ऑफ डेथ.
तर महाराजां तर नाव व्हॉट शुड आय डू, वाय इज गॉड डुईंग दिस टू मी. तर महाराजांनी काय एक्सप्लेन पहिले असे केले की डेथ म्हळ्यार कितें. तर तिका प्रश्न विचारले की तुम्ही ज्याला म्हणतात मगाले पोट दुखता, कोणाले पोट दुखता, मगले पोट दुखता. बरे, माका डोळ्यान दिसता, डोळ्यान दिसता, कोणाला डोळ्यान दिसता, मगल्या डोळ्यान दिसता. तुम्ही डोळे आसात की ना, मगे डोळे कोणाले आसात, मगले आसात. म्हळ्यार कितें, आय आणि मगले डोळे, मगली बॉडी हातूंत अंतर आसा. तुम्ही आणि तुमगले डोळे, तुम्ही आणि तुमगले कान, तुम्ही आणि तुमगले बॉडी हे दोन वेगळे वेगळे वस्तू असतात. आणि तुम्ही याद करा, तुम्ही जेव्हा लहान आशिल्ली 1 year old 2 year old, त्यांना तुमगले रूप आणि आता तुमगले रूपात फरक असा, तर ती म्हणजे लागली डेफिनेटली. पण तरी बी तुम्ही तीच आशिल्ली, यू आर द सेम पर्सन. ती म्हणजे लागली डेफिनेटली इट इज द सेम पर्सन. म्हळ्यार कितें, बॉडी जरी चेंज झाली तरी तो सोल तातूंत असा, सेम सोल. तसेच शास्त्रात सांगला की जेव्हा डेथ जाता, इट इज जस्ट चेंज ऑफ द बॉडी फॉर द सोल. सोल नेव्हर डाईज. ते डेथची भय दिसतात तुम्ही म्हणतात, डेथ इज जस्ट चेंज ऑफ क्लोथ्स. इतले सिंपल असा डेथ म्हळ्यार, असे पण महाराजांनी तिका समजले. मागीर महाराजांनी एक वंडरफुल पॉइंट तिका सांगलो की लोक जर का भरपूर एकदम ओल्ड एज पर्यंत जगली आणि जर सगळे वाईट काम करत उरली, तर त्या लॉंग लाईफचे किती अर्थ असा. आजारी पडली, बेड रिडन आशिल्ली, किती अर्थ असा. तेच जर का शॉर्ट लाईफ असा पण इट इज अ फ्रुटफुल लाईफ, तर लोक कोण खंयचो लाईफ, खंयचो मनीस याद दवरतली, खंयच्या मनशाक ते लोक ग्लोरिफाय करतली. सगळे शॉर्ट लाईफ असा पण मिनिंगफुल लाईफ असा, इन्स्टेड ऑफ लॉंग लाईफ अँड युजलेस लाईफ. तर एज डज नॉट मीन एनिथिंग. हाऊ यू लीड युअर लाईफ इज इम्पॉर्टंट. दुसरे म्हणे त्यांनी सांगले की आम्ही आता ह्या क्षणी आमका जे जाता ते आमगल्या पूर्वीच्या कर्मानुसार जाता. तर ती बायल मनीस म्हणच्या लागली, बट आय वॉज अ व्हेरी डिवाउट क्रिश्चन. हांव एकदम सिन्सियर क्रिश्चन आशिल्ली. हांव एव्हरी टाइम चर्चात वताली, प्रेयर्स म्हणताली, जेवणापूर्वी प्रेयर म्हणताली, खंय बाहेर वचच्या पूर्वी प्रेयर म्हणताली वगैरे. मगले लाईफ एकदम हांव क्रिश्चियनिटीचे लाईफ वगैरे आशिल्ले, एकदम बरोबर हांव रिलीजन फॉलो करताली. तर हांवें खंय वाईट केला कोणाले, तर म्हाका अशें कित्याक जावचें जाय. जर का तुम्ही कर्म कर्म म्हणतात, पण मगल्या लाईफाचे ते एकदम सुंदर कर्म आशिल्ले, म्हाका अशें कितें जालें. महाराज म्हणटा लागले, हांव अशेंच दुसऱ्या देशात वतना हांव एका फार्मराक मेळिल्लो आणि त्या फार्मरान म्हाका जे सांगले ते एकदम मस्त सांगिल्ले. तो म्हणजे की कितें सांगले, तर म्हणच्या लागलो की फार्मर सांगतालो की एक दुसरो फार्मर आशिल्लो जो व्हीट गहू उगयतालो आणि ताचे एक व्हडलो तागेलो एक ड्रम आशिल्लो. त्या ड्रमात तो साठवून दवरतालो गहू, आणि त्या ड्रमाक भितर सकल एक टॅप म्हणकी उरता. ते झाकण काढले की गहू सकल पडता, म्हळ्यार तुम्ही तो यूज करू शकता गहू. असो तो व्हडलो ड्रम आशिल्लो. तर सुरवातीक तो जो मनीस आशिल्लो फार्मर, तो एकदम बऱ्या क्वालिटीचो गहू तातूंत घालतालो. मागीर सेम फार्मर खराब क्वालिटीचो गहू तातूंत घालचा लागलो. आणि जेन्ना तो यूज करच्या गेलो, तर जरी तो वयल्यान खराब क्वालिटीचो गहू घालतालो, तरी बी सकलल्यान बरो गहू येतालो. वाय? कारण पहिली ताणे सगळे बरे गहू घातले, मागीर तो वाईट गहू घालचा लागलो. तर वाईट गहू येतले, पण केन्ना येतले, जेन्ना ते बरे गहू सरतले तेन्ना खराब गहू येवचे लागतले.
तशेंच आमगेल्या लायफात बी आता आमी चांगले कर्म करतात, पण ताजे पयलीं जर आमी वायट कर्म केली उरतली तर ताजे परिणाम आमकां पयलीं भोगची पडटलो. जेन्ना ते सगळे परिणाम वतलो तेन्ना आमकां आमगेल्या चांगल्या कर्माची फळं मेळटली. तर तिका ते पटले. तर ती म्हणच्या लागली तर म्हाका आतां महाराज म्हणच्या लागली जे आमगेल्या लायफात जाता सगळ्या लायफात दुःख आसा, कोणूच अशें ना की तागेले लायफ एकदम सुखान भरला. सुख बी उरता, दुःख बी उरता, दोन्ही आमगेल्या आयुष्यात उरतात. तर what happens to you is not as important as how you respond to it. म्हणजे तुम्ही ताका कशे ताका रिएक्ट जातात, कशे रिस्पॉन्ड करतात हे इम्पॉर्टंट आसा. तर तीच म्हणच्या लागली देन शुड आय टेक द नेम ऑफ गॉड. तर महाराज म्हणच्या लागले येस विल मेडिटेशन हेल्प. ती विचारच्या लागली. महाराज म्हणच्या लागले येस डेफिनेटली. तर मागीर ताणें सांगले की ओके महाराज देन व्हॉट नेम शुड आय टेक. तर महाराज सांगले आय एम चॅन्टिंग हरे कृष्णा महामंत्र. त्या ह्याच्यानी तुगेले जे दुःख आसा दुःख जातले पण ताचो परिणाम तुमचेर कसो जाता ताची क्वांटिटी डेफिनेटली कमी जातली. तर महाराजान तिने एक पर्सांतल्यान एक कागद काडून दिलो आणि तातूंत ताणें महाराजान तो महामंत्र लिहून दिलो, बरोवन दिलो. म्हणच्या लागले की आता यू चॅन्ट दिस विथ फुल अटेन्शन. आणि महाराजांनी तिका आनी एक पॉइंट सांगले की आमगेल्या लायफात जे बी जाता आमगेले रिस्पॉन्स असे आसा की जेणे करून आमी भगवंताला लागीं येतात. आता तुगेल्या लायफातले प्रसंग इतलो खराब आसा की तू ज्या इंटेन्सिटीन चॅन्ट करतले तितले इंटेन्सिटीत नॉर्मल मनुष्य चॅन्ट करू शकतो ना. त्यामुळे पॉसिबिलिटी तुगली भगवंताच्या लागी वचची जास्त आसा. तर तू ह्या दृष्टीन जर का पळयले तर तुगेले लायफ आता हो जो मोमेंट आसा तुगेल्या लायफातलो तो कितलो बेस्ट आसा अशें तुका कळतले. तर ती लगेचच ते घेऊन चॅन्ट करच्या लागली. एकदम फुल फोकसान फुल कॉन्सन्ट्रेशन करून ती चॅन्ट करताली. त्याच्यानंतर 2 वेळा महाराज म्हणतात ती एअर होस्टेस येऊन अजून 2 आवर्स डिले अजून 3 आवर्स डिले असे म्हण अनाउन्समेंट करून गेली. पण ह्या जी स्त्री आशिल्ली तिने फक्त असे तांकां पळयले आणि परत चॅन्टिंग चालू केले. ताजे काही परिणाम तिचेर झाले ना. ताचे जस्ट फ्यू मिनिट्स बिफोर ती इतली अशी रागार जाली, हाका उलय ताका उलय थंय धड धड बस अशी ती इतली बेफाम जाल्ली. पण सेम स्त्री चॅन्टिंगच्या इफेक्ट झाल्यानंतर तिका इतली ती शांत झाली की तिका लेट झाले ठीक आहे. मागीर जेन्ना ऍक्च्युअल फ्लायटात वचची पाळी आयली तेन्ना बी ती म्हणच्या लागली आता जो डिले जाला म्हगेल्या फ्लायटात त्या डिलेचो त्या डिलेन म्हाका अपॉइंटमेंट मेळटली ना मेळटली हे म्हाका काय खबर ना. पण एक मात्र सगळ्यात बरें जालें म्हळ्यार आमगेली भेट जाली आणि म्हाका इतले ज्ञान तुमच्या कडच्यान मेळ्ळें. ताणें म्हगेलें पूर्ण आयुष्य आता चेंज जाला. आता म्हाका फरक पडना अपॉइंटमेंट मिळू ना मिळू म्हाका आता कांयच असो फरक पडतो ना कारण म्हाका इतले ज्ञान मेळ्ळें आणि म्हाका हो मंत्र मेळ्ळा. सो नाव आय एम रियली कंटेंट अशें म्हण ती विमानात चढली. त्याच्यानंतर जेन्ना उतरची वेळ आली तेन्ना बी महाराज म्हणटा लागले हांव पळयतालो की ही अजुनी जी करता चॅन्टिंग ती करना. तर महाराज म्हणच्या लागले की ती तेन्ना बी चॅन्टिंग करत बशिल्ली. उतरच्या वेळार बी चॅन्टिंग करत बशिल्ली आणि तिगेल्या चेहऱ्याचेर इतले कामनेस आशिल्लो की महाराज म्हणच्या लागलो की हीच ती पहिली अशी धाड करणारी स्त्री आसा हे म्हाका पटलेच ना. सो जस्ट जेन्ना महामंत्र आमी म्हणटात जेन्ना आमी नामस्मरण करतात साधुले संग आमकां मेळटा तेन्ना आमगेले कॉन्शियसनेस अशे सुंदर करून चेंज जाता. तर हे चेंजेस कॉन्शियसनेसात सत्संगात जाऊ शकतात, नामस्मरणात जाऊ शकतात. आता परत आम्ही त्या संसार चक्राकडे येऊया. संसार चक्र जो असा एका
स्पिशीजला दुसऱ्या स्पिशीज वतले, दुसऱ्या स्पिशीजला तिसऱ्या स्पिशीज वतले, हे चालूच उरता. आणि जोपर्यंत ह्युमन बिईंगचे स्पिशीज येता तोपर्यंत हो जो मुवमेंट असा ट्रान्समायग्रेशन जाका म्हणतात एका बॉडीतल्या दुसऱ्या बॉडीत ते ऑटोमॅटिक उरता. म्हळ्यार जो मनीस न्ही जो इन्सेक्ट असा, इन्सेक्ट नंतर ताका खंयच्या स्पिशीजात वच्चे असा दॅट इज ऑटोमॅटिक, तो त्या स्पिशीजात वतलो. जेन्ना तो कारण ताका तांगले लाईफ जे उरता ते ऑटोमॅटिक, हांवें पराबी तेच सांगिल्लें की तांगले जे लाईफ स्टाईल जी उरता लाईफात ते चूज करू शकनात. तांकां जशें देवान बनयला तशेंच ते जगत रावतात. तातूंत कांय फरक करनात ते लोक, ते प्राणी. आणि अशें करून ते पुढल्या स्पिशीजात वतात, ते लाईफ संपले आणि मुखार वतात आणि मुखार वतात टील दे कम ह्युमन लाईफ. ह्युमन लाईफ म्हळ्यार एक जंक्शन असा. कारण ह्युमन लाईफात फ्री विल मिळता. फ्री विल म्हळ्यार कितें? चॉईस असा, अशें करूं की तशें करूं. आणि जेन्ना आमी करेक्ट चॉईसेस करतली तेन्ना आमगेले लाईफ बरें जातले. आणि जेन्ना आमी रॉंग चॉईसेस करतली तेन्ना ताजो आमकां पनिशमेंट मेळटली. आणि एट द एंड ऑफ ह्युमन लाईफ आमगेलो कॉन्शियसनेस कसो आसा ताजेर आमकां नेक्स्ट बर्थ डिसायड जाता. तर ह्युमन लाईफांतल्यान आमी आयदर बरी उरल्यार आणि वयल्या बेटर कॉन्शियसनेसच्या ह्युमन बिईंगच्या बॉडीत वतली, नाजाल्यार आमी डेबिगॉडात बी वचूं शकतात. कारण डेबिगॉड बी ज्या भौतीक जगातच आसात. ना आणि बरेच भगवंताले स्मरण कर जर का आमगेलो डेथ जालो तर आम्ही डायरेक्टली भगवंताल्या धामात पावतली. परंतु जर आम्ही चूक केली वी कॅन गो बॅक टू अ लोअर कॉन्शियसनेस लाईफ ऑर इवन टू एनिमल स्पिसीज. ते कशाचेर अवलंबून आसा? आमगेल्या ऍक्टिव्हिटीजाचेर. आम्ही कसली ऍक्टिव्हिटी करतात आणि त्या ऍक्टिव्हिटीच्या प्रमाणे आमकां डेथच्या वेळी आमकां कसलो विचार मनात येता ताजेर हे डिसिजन जाता. आणि मागीर आयदर यू गो बॅक टू द एनिमल लाईफ ऑर यू बिकम रिमेन अ ह्युमन बिईंग, बेटर कॉन्शियसनेस, वर्स कॉन्शियसनेस, सगळे तुमगेल्या लाईफच्या ऍक्टिव्हिटीजार डिपेंड उरतात. आणि जर आम्ही उत्तम काम केले, भक्ती केली बरी करून, तर डायरेक्टली आम्ही वैकुंठात पाहू शकतात. ते हाका म्हणतात इव्होल्युशन. परंतु चार्ल्स डार्विन ताणे बी एक थिअरी ऑफ इव्होल्युशन म्हणून काढिल्ली. आता ती थिअरी ऑफ इव्होल्युशन ताणे कितें सांगिल्ले की बॉडीज कीप चेंजिंग, म्हळ्यार बॉडीज कीप इव्हॉल्विंग. इव्हॉल्विंग म्हळ्यार कितें? बॉडी सुधारता. पण तो म्हणतालो फक्त एक्सटर्नल बॉडी सुधारता. सोल वॉज नोवेअर इन द पिक्चर. म्हण ताणे थिअरीत अशें बरयले की ओरिजिनली ह्युमन बिईंग्स वर एप्स, मंकीज. आणि त्या मंकीजच्या आयुष्यानंतर त्या मंकीजच्या बॉडीत चेंजेस जाऊन असे जावत रावले आणि अल्टिमेटली ह्युमन बिईंग म्हण तो तयार झालो. आता ही जी थिअरी असा ताणे त्यांना फॉसिल्साचो, फॉसिल्स म्हळ्यार अवशेष, ताजो ताणी सपोर्ट घेतिल्लो. हे पया ह्या इरात हे असेच एप म्हणकी स्पिशीज आशिल्ले, ताज्या नंतरच्या इरात असले स्पेशीज आशिल्ले, फॉसिल्स आशिल्ले, म्हळ्यार सुधारिल्ली आवृत्ती एप्सची. आणि ताणे असे सिस्टमॅटिकली मधले सगळे जे फॉसिल्स आशिल्ले ते कितें मॅनिप्युलेट केल्ले जस्ट टू प्रूव्ह हिज पॉइंट की मंकीज नंतर मनुष्य असा म्हण. आता ही जी तागेली जी फिलॉसॉफी असा ती बऱ्याच लोकांनी त्या फिलॉसॉफीचेर नावं दवरिल्ली की ही फिलॉसॉफी तागेली रॉंग असा म्हण. कित्याक? एक, जर का एप्सा पासून जर का मनुष्य जाता तर आता आम्ही मनुष्य आसात तरी बी मंकीज किती असतात? जर का आफ्टर एप्स, आफ्टर मंकीज ह्युमन बिईंग्स जावची आशिल्ली तर आता मंकीज आमकां मंकीज शुड हॅव बीन कंप्लिटली डिसअपियर्ड नो.
सगळे मंकीज ह्युमन बिंग्स जावचे जाय आशिल्ले, पण असे झाले ना, अजूनही मंकीज असतात. दुसरे आम्ही एकही असे उदाहरण पळयले ना की एक कोणीतरी एक मॅमल असा, मंकी मॅमल गिव्हिंग बर्थ टू ह्युमन बिंग, असे पळयलेच ना न्ही. इफ बॉडीज आर चेंजिंग, बॉडीज चेंज म्हळ्यार खंयच्यान जातले, बर्थच्या टायमार चेंज जातले, विच मीन्स अ मंकी शुड गिव्ह बर्थ टू अ ह्युमन बिंग. तसे आम्ही केन्नाच पळयले ना. सो दिस फिलॉसॉफी इज रॉंग. आणि परत फॉसिल्स म्हणतो जो म्हणतालो, सेम डिफरंट स्पिसीजचे सेम इरात फॉसिल्स मेळ्ळे असतात. म्हळ्यार जेन्ना ते हे करतात, खणून खणून भितर वतात जमनीच्या, तेन्ना तांकां दिसता की ह्युमन बिंग बी आसा, एप बी आसा, आणि दुसरे स्पिसीज बी आसात. असे सगळे स्पिसीज एकत्र एकाच लेयरात असतात. हाचो अर्थ कितें? दे को एक्झिस्ट. ऑल दी स्पिसीज आर टुगेदर लिव्हिंग. असे ना की एक वता मागीर दुसरो येता, तो वता मागीर तिसरो येता. चार्ल्स डार्विनची फिलॉसॉफी असे सांगताले, थिअरी अशी सांगताले की एक गेल्यानंतर दुसरो येतलो, दुसरो वतलो तिसरो येतलो, तिसरो वतलो चौथो येतलो. ते रॉंग असा. कारण ट्रान्सफॉर्मेशन जाता, स्पिशीजात ट्रान्सफॉर्मेशन जाता, पण ट्रान्सफॉर्मेशन हॅपन्स इन द कॉन्शियसनेस. कारण सोल जो असा तोच एका बॉडीतल्या दुसऱ्या बॉडीत वता, आणि एका बॉडीतलो सोल सुद्धा इम्प्रूव्ह म्हळ्यार तो बॉडी जो असा ती बी त्याचं कॉन्शियसनेस बी इम्प्रूव्ह जाऊ शकता. आणि जाता. हांवें एक्झाम्पल्स दिला. आमगेल्या टेम्पलांत स्मगलर म्हण आयिल्लो तो आसा, डोरोथिलो कॉन्शियसनेस चेंज जालो. अशे कॉन्शियसनेस चेंज जायत उरता. सो मुव्हिंग फ्रॉम वन स्पिशीज टू अनदर मीन्स चेंजिंग कॉन्शियसनेस ओनली. चार्ल्स डार्विनची जी थिअरी असा ती बरोबर ना. आणि चार्ल्स डार्विनच्या प्रमाणे एक गेल्यानंतर दुसरो येतलो, म्हळ्यार तो दुसरो आल्यानंतर पहिलो दिसतोच ना, तर रॉंग असा. आज बी आम्ही सगळे स्पिशीज पळयतात. इतले सारे स्पिशीज असतात ते सगळे आसात, आताच असतात, म्हणजे दे आर को एक्झिस्टिंग. आणि जसे जसे त्या बॉडीची कॉन्शियसनेस, त्या सोलचं कॉन्शियसनेस जेन्ना चेंज जातलो, तो बऱ्या बॉडीत वतलो. जसे ते आम्ही इन्सेक्टला तो पोपट झालो, पोपटा वयल्यान तो काव झालो, काव नंतर प्रिन्स झालो. सो ही वेंट इनटू अ बेटर कॉन्शियसनेस स्पिशीज. So this can happen because of साधू संघ, नामस्मरण, भक्तीन आमगेलो कॉन्शियसनेस बदलू शकता. तर इतले म्हणून आजचे आमगे डिस्कशन आता हांव समाप्त करता. जस्ट टू समराइज, आम्ही म्हळे की संसार चक्र कित्याक म्हणतात? कारण इट इज रोटेटिंग. आम्ही जायंट व्हील पळयतात. तो वयर असा, तो सकल वता, सकल लोक परत वयर येता, वयल्यान परत सकल जाता. सो इट इज रिपीटिंग. दॅट इज वाय इट इज अ सायकल, इट इज अ सर्कल, इट इज अ चक्र. इट इज नॉट अ स्ट्रेट लाईन. स्ट्रेट लाईन म्हळ्यार देर इज नो वे टू कम बॅक. मुखार वचत रावतली. पण असे ना, आमगेले बर्थ अँड डेथचे सायकल चलतच रावता. पुनरपी मरणम पुनरपी जननम, पुनरपी जननी जठरे शयनम. म्हळ्यार आम्ही जन्म घेतात, मरतात, आणि परत परत नव्या आईच्या मायेच्या कुशीत आम्ही जन्म घेतात. म्हळ्यार हे गोल गोल जात रावता. केन्ना पर्यंत जाता? जोपर्यंत आम्ही कम्प्लिटली प्युरिफाय जायनात, जोपर्यंत आम्ही मृत्यूच्या समयी भगवंताक याद करना, तोपर्यंत हे चक्र चलतच रावतले. तो एक पॉइंट आम्ही पळयलो. सेकंड आम्ही पळयले की स्पिसीज कितले प्रकारचे असतात. 84 लाख स्पिसीज असतात, आणि आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कितले असतात ते पळयले. तर हे जे वेगवेगळ्या प्रकारचे स्पिसीज असतात, ह्युमन बिंग्स स्पिसीज, इट इज नॉट बाय एक्सटर्नल लुक अँड फील, बट इट इज बिकॉज ऑफ इंटरनल कॉन्शियसनेस. वेरएज सायंटिफिक वर्ल्ड किती म्हणता? जस्ट ऑन एक्सटर्नल. पण वेदिक शास्त्र किती सांगता? इट इज डिपेंडिंग अपॉन इंटरनल कॉन्शियसनेस. तर दॅट इज व्हॉट इज द चेंजिंग कॉन्शियसनेस हॅपन्स. मागीर आम्ही उदाहरण पळयली की कसे एका मनशाले बी कॉन्शियसनेस सेम बर्थात चेंज जाऊ शकता साधू संघान. आणि एंडात आम्ही पळयले की हे इव्होल्युशन जे असा एका बॉडीतल्या दुसऱ्या बॉडीत, दॅट इव्होल्युशन
इट इज नॉट की एक बॉडी एक्सटिंक्ट जातली, तो स्पिशीज एक्सटिंक्ट जातलो नो, तो बी उरतलो, दुसरो स्पिशीज बी येतलो. चार्ल्स डार्विनची जी थिअरी आसा ती इव्होल्युशनची थिअरी ती बरोबर ना अशें आमी लॉजिकली प्रूव्ह केले. सो थँक्यू व्हेरी मच. हरे कृष्णा.